घरे रही के माछी मार बैठल बाड़ो बेकार में। आज एक जन हमार मित्र हमसे कहले हैं, घरे रही के माछी मारो बैठल बाड़ो बेकार में, अब 500 रुपया रोज़ मिली, आओ चलो प्रचार में। गांव गांव में घूम के लोग के मन टटोले के बा, गांव गांव में घूम के लोग के मन टटोले के बा, आ नेताजी के आगे पाछे जिंदाबाद नु बोले के बा। दूसर कोनो काम नहीं खे, हई टोपी पेन्ह कपार में, आ 500 रुपया रोज़ मिली, आओ चलो प्रचार में। चाय नाश्ता होखबे करी, कचरियो खूबे पान, चाय नाश्ता होखबे करी, कचरियो खूबे पान, आ प्रत्याशियों तो के चिन्ह ली हैं, बढ़ी जाई पहचान। अरे जीती हैं चाहे हरी हैं, चाहे जई हैं भाड़ में, आ 500 रुपया रोज़ मिली, आओ चलो प्रचार में। चौक चौराहा दुकानी पर करत रहियो चर्चा, चौक चौराहा दुकानी पर करत रहियो चर्चा, आ पार्टी के कार्यालय से मिलत रही खर्चा। दे ही बस बचौले रहियो, दे ही बस बचौले रहियो, चुनावी ये बयार में, अब 500 रुपया रोज़ मिली, आओ चलो प्रचार में। जितना लोग के देखो ताड़ो ई सभे बा दिहाड़ी पर, जितना लोग के देखो ताड़ो ई सभे बा दिहाड़ी पर, आ खाए पिए के मिलते बा घूमे के बाटे गाड़ी पर। केहू ऐसन नहीं खे कि जात होखे व्यवहार में, केहू ऐसन नहीं खे कि जात होखे व्यवहार में, अब 500 रुपया रोज़ मिली, आओ चलो प्रचार में। ढंग चाही अपना लगे रुपया बूझो दोहता, ढंग चाही अपना लगे रुपया बूझो दोहता, आ छाने वाला छान लिहलस पार्टी में जवन रहता। गाठे के बात तो गाँठी लो, गाठे के बात तो गाँठी लो, ये 10 दिन के लहार में, गाठे के बात तो गाँठी लो, ये 10 दिन के लहार में, अब 500 रुपया रोज़ मिली, आओ चलो प्रचार में। 500 रुपया रोज़ मिली, आओ चलो प्रचार में।